हे राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो संगवारी के स्वागत करत हन आप मन के चैनल छत्तीसगढ़िया सोम मा। संगवारी हो, मैं ह व्लॉगिंग का बहुत दिन से छोड़ चुके रहेंव, काबर कि मोर चैनल डिलीट हो चुकिस। मैं दो बार चैनल बनाए, दोनों चैनल भी डिलीट हो चुकिस, तेकर नाम के मन थोड़ा उब गे रहिस हे। लेकिन अब फिर से हम ना नया चैनल बना के आप मन बर वीडियो लाते रहब। तो संगवारी हो, आज हम जाने वाला हन प्रयागराज। ये तो हमन के लास्ट पूर्ण महाकुंभ हे। महाकुंभ तो होते रहिथे 12 साल में, बट ये हरे पूर्ण महाकुंभ, जो कि 144 साल बाद आवत हे। तो संगवारी, ये चीज के तो मिस नहीं कर सके, काहे बर कि एकर बाद तो पूर्ण महाकुंभ हमर जीवन में आ ही नहीं सके, काबर कि 144 साल तक कौन जिंदा रही? कुंभ मेला बहुत ज्यादा भीड़ हे, डेली के डेली करोड़ों लोग स्नान करत हे। तो हमन महाकुंभ जाए बर हमन उसलापुर स्टेशन आ चुके हवन और हमन के ट्रेन रही हवय 11:30 बजे और अभी बज चुके हवय 11:20। तो संगवारी हो, हम आपस से मिलथन कुंभ मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए संगवारी हो, तो हमन महाकुंभ की नगरी प्रयाग पहुंच चुके हैं। तो संगवारी हो, हमन अभी जाब सेक्टर 6, जहाँ पर छत्तीसगढ़ भवन बने हुए हैं, तो वहाँ जाब स्टे करब, ओकर बाद फिर हमन जाब और वहाँ जगह होही, तो वहाँ सामान वामान रख के हमन फिर प्रयाग जाब, जहाँ से स्नान करब, फिर मंदिर वंदिर दर्शन करब। संगवारी हो, हमन लगभग 40 जने हवन, तो का पता वहाँ कितना भीड़ होहय, कैसे होहय। फिर देखथन यार, कै जने गंवात हे, कै जने मिलत हे, हम भटकत हन, अगला मन भटकत हे, तो सब चीज मन का आप बतात रहब। चला, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, तो हमन छत्तीसगढ़ भवन पहुंच चुके हन। पहली हमर आधार कार्ड एंट्री करे से भाई, आधार कार्ड एंट्री करे के बाद हमन का रूम दिए जाहे। बाकी व्यवस्था तो अब आगे अंदर जाके पता चली कैसना हेवय, का टाइप के हेवय। और जैसे एंट्री करे हैं तो जय बार हम बाहर जाब और जय बार अंदर जाब तो हमका साइन करे पड़ही। तो चला यार, देखथन। संगवारी, तो रैन बसेरा के अंदर जाए ला आप मन देख सकत हा, यहाँ पास महिला के अलग साइड है, पुरुष के अलग साइड है। तो हमन पुरुष हन, तो हमन पुरुष वाला में जावब। कैसे हे गुड्डू? रहे के अच्छा जगह मिले नहीं मिले? गजब भाई, गजब। साय साय है पूरा। पूरा साय साय है। साय। तो साय साय कुछ बोलना चाहत हस? अरे वोट लगाओ मस्त अंगूठा डाल के। संगवारी हो, तो हमन अभी कुंभ नहाए बर जात हवन। यहाँ से लगभग 4 किलोमीटर हवय, ऐसे बतात हे। तो जात हन यार, अभी बजे हे शाम के 6 बजत हे और हमन अभी नहाए ला जात हन। और हमन का ट्रेन लेट हो गइस, तेकर मारे के यहाँ तक पहुँचत पहुँचत हमको शाम हो गए। अब देखथन यार का करथन, कौन कौन से मंदिर घूमथन, का करथन, सब चीज का आप लोग बतात हन। भैया जी, त संगम पहुँच के कैसना लगत हे? बहुत जाड़ लगत हे, बहुत ज्यादा ठंडा है, पूरा कोहरा कोहरा है, बाकी नहाए मजा आए, ये बात है। और नहाए के बाद कैसे फीलिंग आए होगा, हम नहाए के बाद बताबो। हे संगवारी हो, तो हम प्रयागराज के त्रिवेणी संगम में पहुंच चुके हैं, जहां हम स्नान कर चुके हैं। अब यहाँ बहुत ज्यादा भीड़ है। कुछ देखब, हमन जो हमर ग्रुप रहिस हे, ओमा से हम अलग आ चुके हैं। अब बाकी उन कहाँ हैं, उनकर पता नहीं। देखथन, उनकर से मिल पाथन या नहीं मिल पाथन। बाकी आप मन वीडियो में बने रहो। प्रथम।